सारी बाहणां नै राम राम बेबे। अर बेबे भाई लिया कोथली। अर बेबे इसके पायां में दर्द सा हो रहा था, चाल्या नी जा था। मैं न्यू बोली, भाई दर्द हो रहा था तो टाल कर दे री पाल। न्यू बोल्या, ए बेबे, चाहे क्यूकर ए आणा हो, पर टाल नी कर सकते हम। इस साल भर में एक बार चक्कर लाग्गै भाइयां का, फिर तो फोनां पर बतलाई जावैं सैं, भाई बाहण बुला लिए, उड़ै फेट लिए। अर भाई का तो एक बार मौका लाग्गै भाइयां का, मुश्किल तै। कोई ड्यूटी पर है, कोई मतलब किसान सै, कोई मतलब किम्मे काम करै है, तो टाइम नी लागता। फिर एक बार तो साल भर में कोथली लेके सब नै जाणा चाहिए। राजी हो जां बेबे, फूली नी समाओ बेबे। अर बेबे जो भाई नहीं लेके जांदे ना, तो वे भूंडा दर्द आवै है बेबे, उन बाहणां का आंसू आ जा ना, वा आंसू है ना, ठीक नहीं सै। वा बाढ़ बण जा आंसुआं की, अर बाढ़ बण के ना, अर सबके में तबाह मचा दे वो आंसू। तो बाहणां की आंख में आंसू नहीं आणे चाहिए सामण में। यो शंकर भगवान भी इतना खुश होवै कि एक महीने इसकी जिम्मेवारी सै, अर वो बैठे बैठे न्यू देखै सै, अक वा कौन धर्म कमा रहा सै इस महीने में। विष्णु भगवान का बस हो गया 4 महीने के लिए। तो भोला न्यू बोल्या, मैं जागूंगा भाई। बोल्या, इब जुणसे धर्म करेंगे ना, उनका बेशुमार दूंगा मैं। अर जुणसे टाइम पर नहीं पहुंचेंगे ना अपनी बाहणां के, तो भाई फिर बाढ़ की वा कर लियो, तबाही हो जाएगी। जै किसे बाहण की आंख में आंसू आ गए ना, अर तो देख ले भी वो आंसू बाढ़ बण के ना, अर बुरा हाल मचा देंगे भाई। किसे की आंख में आंसू नहीं आण देणा बाहणां के। चाहे कद्दे भी नी बोल्या हो, लेकिन बाहण धोरै डगर जिए, अर बाहण है ना, नू हरी हो जाएगी, मेरा भाई आ गया। एक बार जाके तो देखो, तकरीबन सारे भाई जा, हर जगह दारू से रहा हो ना, तो भाई आज आण तोड़ दियो, चले जाइयो। अर तो जब वो दुराणी जेठाणियां की कोथली आवै है ना, अर तो उस बाहण का हृदय पाट जा, पाट। अक ओ हो, देख मन्नै के गलती कर दी। काल मन्नै एक वीडियो देखी, बोली, मेरे बेबे दो भाई हैं, अर बोल्या, उसनै बोल्या फोन करया, अक न्यू जाण्या कदे न्यू कह दे कोथली लिया, न्यू बोल्या, ए सब, इब तो आया कोन जांदा सलूमण पै, तू आ जिए। अच्छा, फेर न्यू बोल्या, बोल्या, कोई दुख सुख नी पूछ्या। न्यू बोल्या, आए ले माँ तै बात कर ले। आए, वा बाहण रोवै थी, मेरै पै देखी कोन्या गई। अर तो माँ तै बात तो सारी हाण कर ले। इसे इसे भाई सैं माँ तो याद ए कोन आण देंदे, इसी इसी भाभी माँ याद ए नी आण देंदे, सारे माले थोक पुगावैं हैं। इसी भाजेंगी नणद दिखदे, न्यू कहूंगी, न्यू एक बार तो गाल में छाती का लाऊंगी, एक आइए नणद, क्यूकर आणा हो गया। वो भले घरां की बेटी हो सै, वो असली खानदान की बेटी हो सै। अर तो भाई, जब तू कोथली लेके चाल्या तो कितना चा चढ़्या था। बहुत खुशी हुई। देख ले, खुशी में आंसू आ रहे हैं। अर बेबे, एक बार कोथली लेके चाल्या वे, तीसरा साल की बात सै। तो बेबे यो बोल्या, बेबे मैं कोथली लेके आऊंगा आज। मखा भाई कोई बात ना, तू है ना पहले बड्डी बेबे कै जा आइए, फेर उरा नै आ जिए। तो वे कोथली लेके ना ऑटो में बैठ लिया। अर वे इतनी हाण में बड्डी बेबे का मेरी का फोन चल्या गया, उसका छोरा नै करया। अर तो बोल्या, मामा के करै है? बोल्या, भाई थारै आण लाग रह्या हूँ, बोल्या, कोथली लेके न। बोल्या, मामा कोथली उल्टी ए धर आ घरां। बोल्या, के हो गया? बोल्या, मेरी माँ गुजर गई। तो बेबे उस दिन भाई कोथली लेके चाल्लै है, उस दिन बाहण गुजर जा, तो उन भाइयां नै बेरा पट्या कितना दर्द हो है बाहण का। अर तो वे उस दिन पाछा ही कोथली लेके आओगा ना, तो इसकी आंख्यां में आंसू पक्के आओगे। इतना चाह था इसका कि मैं अपनी बाहण की कोथली लेके जाऊं, और एक बाहण मतलब चली गई। तो ये भी को था, बोल्या, बेबे मैं जाके आऊँ हूँ। फिर मखा भाई तू उड़ै जांदे रहोगा, अरे तू रहने दे मेरे भाई, फिर चले जाइए। अर बेबे जिसकी बाहण जीवै है अर वो तरसै सै कोथलियां बिना, अच्छी बात नहीं है बे। मैं तो अच्छी नहीं मानदी। अर वे उन कोथली पहुंचाण आलियां की मर्जी। एक बार एक बेबे की कोथली कोन आई, अर तो बेबे दो भाभी उठी फोन करया बड्डी भाभी नै, अक तेरी कोथली आ ली? बोल्या ना। बोल्या माँ तेरी आ ली? बोल्या ना। अर माँ तड़कै तीज, तेरी भी नहीं आई? बोल्या ना। फिर दूसरी का फोन आया, बोल्या तेरी कोथली आ ली? मखा ना। माँ तेरी आ ली? बोल्या ना। माँ मेरी नहीं दोगे तो आंदी थारी भी नहीं है। तो बेबे यू कर्म चक्कर हो सै, जिसा करोगे ना उसा भरना पड़ जाएगा। बोली, ले म्हारी आऊंगी तो इसी बात नहीं, मैं तो इब पहुंचाऊं। मैं इब पहुंचाऊंगी तो मेरा आओगी नहीं, तेरा तो तेरा भाई आ लेगा। तो वे कोथली लेके न भेज दिया भतीजा। बेबे इतनी हाण में वो भतीजा पहुंचा नहीं था, इतनी हाण में फोन आ गया कि मेरा भाई भी लेके आ लिया। तो सोचो कि भाई तेरा इतना चाह, मेरा भाई कोथली ले आओगा, मेरा भाई कोथली लेके आ गया, तो उन नणदां का के चाह नहीं है, अक भाई मेरा भाई भी आ गया। तो बेबे सारी बाहणां तै मैं न्यू कहूँ सूं, वा उसकी भाभी है, वा उसकी भाभी है, वा उसकी भाभी है, वा उसकी नणद है, वा उसकी नणद है, वा उसकी नणद है, कोई किसे की नणद जरूर है। तो बेबे टेम पर कोथली पहुंचा दियो, जब भाई ने फुर्सत नहीं होती तो आप लेके डगर जो, भाभी भी चली जा, भतीजे भी चले जा, लेकिन पहुंचना जरूर सै। अर बेबे देख, घणी आंट लाग जा तो तीजा पाछै हो जा, नहीं तो तीजा तो पहले ही सुथरी लग गई है। नहीं तो म्हारी माँ न्यू कहा करदी, बेटी आंट लाग जा ना तो गूगत ही भी दे दिया करें। तो वे किते गाल में कोई गुजर जा सै, कोई रिश्तेदारी में, वा तो है आंट। अर वे किसे ने छुट्टी नहीं मिली, वा भी आंट है। अर बेबे जिसका नहीं आंट है ना, वो तीजा तै पहले पहुंचा दियो बेबे, बहुत चा चढ़ेगा। अर वे कमेंट में बताइयो, अक बेबे किस किस की आ ली, म्हारा बहुआं की भी आ ली, अर बेबे म्हारी भी आ ली, अर वे सारियां के चा चढ़ रहे सै, अक वे सूट सिमावांगे। अर तो वे थम भी बताइयो बेबे किस किस की आ ली, मेरी मंडली की नहीं आई सै, मेरी मंडली की आओगी तो बेबे के और सजाया दिखाया जागा। अर क्यों बेबे, हम सारी मिलके खाया करां। अर इब बेबे सुबह का टाइम सै, वो आई नहीं सै, अर सारी मिलके खाऊंगी। तो बेबे राम राम कर दो भाई, राम राम सारी बाहणां ने।